विजय चव्हाण, राहणार देऊळगाव कोप, ई मार मामा, ये मार मामा सामती 101 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। अरे वा, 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 वा। चालू भजने सुरुवात। हा। देखनी बा। असे चार दी मामा एक एक तो आपण जगत मस्त हे जाव। कोनी बा? से मार मामाच बा। हा, सारी तांडो मामारोच छ। से मार काका दादाच। बाकी मामा परभाती आवा केच काय कहो? कोनी, आवच नी। आवच काय? आवच, आवच। येडो करेन गेचो। बिचारे सुतेरे हे कर। हावनी, हावनी। नानक्यासो भावजो आमोल सने आता रे। कोनी, परभाती आहे नी। हा। हा, हा। ठालोच खिसोच न हात किम खाली इंद्रोच। काय पीछे पड जाय बाबू। हा। देखनी? हा। जगे माई मोठो बापूर लागो ध्वजा। शाबास रे। कवडा ध्वजा लागोच। हा, भलो मोठो लागो। हा? हा। कवडा ध्वजा लागोच। अरे वा, वा, वा। होता? हा। नंगारा भवनेर कार्यक्रमेर वेळेस। शाबास। देशेरो पंतप्रधान होता आहे बा। आयो, आयो रे। गोरमाटी काय कमीच काय? आहे। जर एवढी मारी डोकरी डाकरी जावच। अरे वा। ये काकी दादी जावच। हा बा। जर वाटेन गीत लेती लेती जावच। जावच, जावच। काय देखो तो टुरुक टुरुक। काय गीत लच रे हो? देखनी? काही? वाटेन गीत लेती लेती जावच। लच, लच, वाटेती गीत लच हो। मग केदी नो नी? हा बा। जे छेता चार वेदे मा। उ छ रे ये याडीर गीते मा। उ छ मार दादीर गीते मा। हा, असो गीत कुणसो छ भाऊ? मार दादी काय केला मालम काय? काय केला रे तार दादी? देखनी, याडी सेवारो आयो बलाऊंगा। घडी गरम रे। अरे भायारो आयो बलाऊंगा। घडी गरम रे। काय केला की दादी? याडी भायारो आयो बलाऊवा। घडी एक रमुया। वो सेवा भायारो आयो बलाऊवा। घडी एक रमुया। हा। हा, हानू गीत लेती लेती जाओ। मार दादी काय विचार कीधी? हाव रे। वो विचार कीधी। किदी, किदी दादी विचार किदी। सेवा भायारो बलावो आयो वाळो। आयो वाळो रे। सेवा भायार बलावो। जरूर आयो वाळो। आयो वाळो। हा बा। जेती घडी एक रमुया। हा। हा? मारे भायारो आयो बलावा। घडी एक रमुया। शाबास। आजिक मार दादी के लागी। के लागी, के लागी। अरे भायारे माथे पगडी। घडी एक रमुया। भायारे माथे पगडी। घडी एक रमुया। केलागो नी। केलागो नी। जे छेचा चार वेदेमा। उ छ वो दादीर गिदेमा। उ छ मार दादीर गिदेमा। अतरा भलो लांबी गीत रच काय रे दादी उरो? हा। हा, बोला। ये तो काई छेचा। हा, बा। दादी जर गीत ले सुरुवात कीदी। बरे वा। तो आते दीदी आडे आडे तास गीत ले बाबा। जेताई मनक्या एवढी बुलढाणा पूज जाव। कोनी नी? हा। पहिले लोक पण वसे जाते सामाय। हा नी, बरोबर छे नी। ये भजनेबद्दल आई भेट। प्रकाश जाधव, याडीरो बेटा। हा, इने सामती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। अनिल जाधव, याडीरो पोतो। हा, याडीरो पोतो छ, इने सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, वा, वा। काई केलागो? काई रे? मार दादी गीत काई केलागी? काई रे? वो भायारो आयो बलावा। घडी एक रमुये या। वो भायारे माथे प पागडी। घडी एक रमुये या। घडी एक रमुये या। घडी मारन रमुये या। हा। हा। पेलानी डोकरी वसे ती। हवनी, हवनी। पेला डोकरा वसे देते। ए, डोकरा बी वसे रावो। जन डोकरी गीत लेवा। माथे परे पागडी रो तो ऊंचो करले सांभळ। हवनी। हा। खांदे परे शेला हाते म लेला। हा, कान खुलो करलं रे, गीत सांभळे सारू। पहिले डोकरी डोकरा येते बाबाशी। हवनी, हवनी। आजकाल काय? आजकाल डोक डोकरा देखनी। याडी आहे। हो काय बेटे रे रोडे पर डोक डोकरा आजकाल। कोनी बा? एवढं माणसं। ओंदुर माथे रुमाल बी छेनी, टोपी छेनी, काही छेनी। कोनी बा? हा। शेर माथे रुमाल। हा, भर भर एवढी ती हवा न एवढी ती हवा, मोकळोच सारी। कोनी? हा। आजकाल डोकरी ए! याडी आहे। याडी आहे। आलाय की दो। पहिले डोकरी डोकरा गीत लेवा। हा, हा। लेंगी लेवा। लेंगी लेवा। आजकाल छेई। आजकाल कशेर लेंगीन फेंगीलच भिया। आजकाल गाणं लच गाणं। गाणं लच गाणं। काय लच? हे। गाणं। हा। लचो। हा। हा। गाणं लचो कोल्ला। देखनी कुणसो लच। डोकरी देखनी बा। हा। जर वर पोतेर वाया रो। हा। तो डोकरी। डोकरी। याडी आहे। याडी आहे। मारे पोतेर वाया। मारे पोतेर वाया। जाणन बद्दल काय पकोडा छिदो करलेन डगरी, दूध डगरी डगरी। हावनी। हा। डोकरी। लाडे कोडू रो पोतो जगस मारो। जेनो पोतेर वाया किदे लोक किदे। हा वा। वो माई वा, डीजे लगाय लोक लगाय। वा, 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 वा। पण वो माई छिपचा भरून नाचू दे। हा, नाचू करे दे रोन छिचा भरून। पण डोकरीन काय गरज? हावनी। डोकरी निकळ जाय बापू, डीजे वाले कन। अरे वा, जाय। काय के मालम? काय के? ए। ए, डीजे वाल्या। माझं गाणं लाव। माझं गाणं लाव। माझा एकच नातू आहे, मला आज हौस पूर्ण करून घ्यायची. हा। हा। जर गाणं बी काय के मालम काय? हा। धीमी धीमी ना, धीमी ना, धीमी धीमी ना। हा। याडी आहे। ओ दादीवर गीत गायो। आजकाल एक डोकरी गीत बा। आजकाल एक डोकरी। याडी हो। पेनारी डोकरी कोणशी? मग तमेन कोनी केरो बेन काय? कोनी केरो माया, तमेन कोनी केरो याडी। हमार सामने डोकरी वशी। हा, ओवडी डोकरी, वो न शेज मालन जो ओवडी री पेनारी डोकरी, उ पेनार काळेरो रे दादी। हा? हा, ई पेनार काळेरो रे महाराज। बुद्धी की। तम हम आबेर छा। काय आडो आडो चालते बाप। ई 100-150 वर्षेरो छी। कोनी रे बा? हा। म आबेरो छु। आबेरो छी। हावनी। हा। खरं? काही? डीजे लगाओ। लगाओ। पण आता डीजे? हा, हा। हा? ए? खरं भजन काय केचं? काय रे? या देख देख वाया मा बडाई करियो। हा, हा। या देख देख वाया मा बडाई करियो। भिया देख देख वाया मा बडाई करियो। तम डीजे पर नाचरो कना छोड़ियो। तम डीजे पर नाचरो कना छोड़ियो। हाव रे। तम वायाम देख देखन बडाई करियो। हावनी। तम डीजे पर नाचरो कना छोड़ियो। पहिले लोक काय वाया कोनी करते? हा, हा। वाया कोनी करते? किदे ते, किदे नी। पण पेनार लोक। हे? हा। हा, हा। पेना मारो गोर माटी। पेना मारो गोर माटी, वाया करतो, वाया करतो। गाडी बळदे वरार ले जातो, वरार ले जातो। पेनार लोक वाया करते ते। करते ते नी। पण पेनार गोरमाटी। हे वाया किदे वो। पेना मारो गोरमाटी वाया करतो तो। हाव रे। गाडी बळदेती ओराड ले जातो तो। हा, हा, गाडीर माई कडवार पोळी सात आठ की नाकतो तो। हा। ओरे माई जो कोण, ओरे हुचेती जो कोण शाल ढाकतो तो। हावनी। आणि ओर हुचे जो कोण कुणाल महाराजेर डोकरी डोकरा बेसन जाते ते वराडेन। पेना डोकरी डोकरा। हा। मा डोकरी डोकरा कसे? हाव नी रे, कडवा ले जावा सार दन बळद भुकेती मरते ते नी बाबा। हावा। जना तू बारक्या सोरो गाडा माई। पेना गाडी बळदेती ओराड ले जाते। गाडी आदळ जन कुणाल मारा उलू, उलू, उलू। कोण लेगे वायानो? काई मार पीछे पडू। तू बारक्या सोरो जना। तमेन एक वात केऊ काय वात? हा। बळद कसे रच, बळद, बळद? बळद आडो रच। बळद आडे रच। हा रे। पण तास सरळ काढच। हा, काल काढे नी हो। पेणी तास काढे नी, सरळ काढच। तम जिथे काही तास वळ सर काढतो। ए, तास वळ ये जाय पडतो, चक दौरी माई, फटा माई, लेन कोपरान ठेके आवतो। पण मनक्या असं नाही। हा, हा। की मनक्याने वळ वळ को काय चालतो? हे बळो कशेन चालू मग? हा। हा। पेनार गोरमाटी वाया करतो तो। करतो तो, करतो तो रे वो। गाडी बळदेती ओराड ले जातो तो। हा, आंग आंग डपडा वजातो ले जातो तो। ऊ येतडू हुशेती चाल बा। हाव रे, पगेती धाडो। आंग आंग डपडा वाजो। हा। जन येतडू। हा। टाईट रे बा, टाईट। टाईट रे, टाईट रे, 150 रुपया बूट घालले। पेले रो येतडू। हा। वा रे वा। हाव नी। मोची गिची तो माला मन बिचारे। आणि आबेर येतडू। हात रुमाल पळणार मुंडो लेन रे। आबेर येतडू। आबेर येतडू। काय कर मला? 3500, 4000, 5000 बूट घालले। काय कर मला? काय रे? ए, हम भलीकान ईट भट्टी पर जाए। करण केतुचू। हाव। जनम एकनाथ माणस। एकनाथ, एकनाथ माणस, बार बार मळेनी पिला। आणि जनम मळच को मळच। हाव रे। उदी बडे भाग्येती मळच। हाव रे पिला। साहेबराव जाधव याडीरो बेटा, ये भजनेबद्दल इंदू समती 101 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। देखनी? हा, वा। जन्म एकनाथ मळच। ए बार बार मळेनी रे। उदी बडे भाग्येती मळच। हा, वा। जन्मेन आये था। हा। सो सेती मिठो दाखरेन चले जा। दाखरेन चले जो रे। सेन आचो मान बोलन चले जा। नाम करजो रे, केरी काड्या फरतो फरतो जो, फरतो रेतो जो, पात्रे वटातो जो, जागा झाडतो जो। याडी चले गी तर। हा, जगेम नाम रे जाव छ। याडी चले गी तर। शाबास। और लारला आपण तो जावा। तेच जावा, तर रेन कोई कोनी आय पिला। कारण? हा। देखनी? वा, वा। बडे भाग्येती मळो जनम। वा, वा। नट। हा, हा। घटेती जनम।